और ये है डीजे कसाना यूपी। ए, जय जोहार संगवारी, एक बार फिर स्वागत तुमन सब कोई के। अभी आए हन हमन कदवा, कहाँ हन बॉस? कोरबा मा। कोरबा में हमन कदवा, डीजे उजे पूरा लगा, देख सकत हा। अउ सेटिंग वेटिंग हो गए, तेमन तो पात उपाई गए, जेमन खुल्ला तेमन देखात हन अभी, बने रहा वीडियो में। अउ चैनल में ये तो चैनल कर दिया सब्सक्राइब। चलो रे, ये देख सकते हो, ये दे होवत हे कदवा रेडी अभी। कौन सा डीजे है, लोगो वोगो तो लगे नहीं है। RBS, base master, RBS. Vibration system. अभी सेटिंग वेटिंग होवत हे कदवा। कहाँ ले आथे यार आरबीएस? आरबीएस? हाँ। ये अपन कहाँ के भैया? दुर्ग के ना? राजनांदगांव आरबीएस। बाकी अभी तो लगत हे कदवा, कितना समय लग जाही बॉस अभी लगे में? शाम तक लग जाही बोलत हे, है ना? चल अउ देखाथन आगे में अउ का का लगत तेला। ये हरे माँ शीतला मुंगेली। ये भी अभी लगभग कंप्लीट नहीं होए हे, लाइट वाइट लगत हे। एक बार एकर देखात हे वीडियो। ये नया लॉन्च करे शायद देव ऑडियो, इसको देव ऑडियो है ना, देव ऑडियो प्रोफेशनल। अब ओकरेच के कैबिनेट वाला है के ओकरेच? अच्छा, ठीक ठीक ठीक। ये तो खड़े हैं भैया। अरे भैया, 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 स्वागत है भैया, स्वागत है। यहू अभी तैयारी नहीं होए कदवा, अभी लाइट वाइट लगना बाकी, बाकी बेस वेस टॉप वॉप पूरे लग गए है ना। अउ आगे चल के देखात हन, चल गा। अरे ये सारंगा, एकर पूरा पूरा लगभग कंप्लीट हो गया है, वायरिंग वायरिंग बचे है शायद। डीजे सारंगा। भैया, सारंगा कहाँ ले आथे गा लोकेशन? बस्तर। बस्तर। अरे विनायक जोन बिलासपुर, ये लगभग शायद कंप्लीट हो गया, वायरिंग वायरिंग चलत है ना। 18 बेस, ओ। डीजे वीजे के बात करी तो लगभग सबे कंप्लीट हो गए। किसे आज? लाइट वाइट के काम आधा बचे है। लाइट। शाम तक क्लियर हो जाएगी। शाम तक टेस्टिंग वेस्टिंग हो जाएगी कदवा, देख सकत हो। देव डीजे जो कि पूरा कंप्लीट है कदवा, तभे तोप दे है, पूरा कंप्लीट है, जबड़ भर लगा है हुआ का। एकर अंदरों में शायद लाइट वाइट लगा है। हाँ। 24 बेस के साथ साहू डीजे। और ये है समृद्धि, समृद्धि ऑडियो। ये क्लियर है, लाइट वाइट कनेक्शन चलत है कदवा, देख सकत है। डीजे अमर यूपी मेरठ से, यहू पूरा लगभग कंप्लीट है, तोप दे हैं कदवा। बाकी कोई नहीं, जब रोड शो चली तब देखाबो, है ना। पूरा डीजे वीजे लागत है कदवा, देख सकत है, है ना। चारों मुड़ा डीजे है, डीजे पूरा का। ये है डीजे केमल बिलासपुर। लाइट के काम बचे कदवा हूँ में, है ना। कितना टाइम तक क्लियर हो जाही भैया? हैं? कितना टाइम में लग जाही? शाम हो जाही भाई। शाम हो जाही बोलत है, है ना। बाकी जो भी दिखे और रात वात के दिखे कदवा, है ना, बने रहा वीडियो में। और ये है डीजे कसाना यूपी। गाजियाबाद। गाजियाबाद। लगभग यहू कंप्लीट है, लाइट वाइट के बचे है, कुछ कुछ काम कंप्लीट होवत है कदवा, है ना। अब देखाथन तुमन ला डीजे सार्जन, चल तो डीजे सार्जन झारखंड। बाकी ये कंप्लीट है, पूरा ढक गए, बाकी देखाया तो नहीं पान कदवा। बाकी उदास होए के कोई जरूरत नहीं है तुमन के भाई, कल ले फेर एकदम जो लाइव शो चलही तेला दिखाने वाला है ना। आगे हो। और चैनल में जो नया हो सब्सक्राइब कर ले रहा, वीडियो पूरा जो होही ना रोड शो ओला सब कवर करे कोशिश करूँ कदवा। और चैनल में नया हो चैनल कर दे सब्सक्राइब, अब आथन एक ठा नया वीडियो लेके रैली वाला। जय हो।